जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर नया व्लॉग वीडियो में। ये मोर पहला व्लॉग हरे, मैं बिना फेस के ही बनाहूँ अब एला। तो देखात हूँ मैं आप मन के मोर रूम से शुरुआत करत हूँ। छोटे से रूम हे, आप मन देख सकत हो। एदे मोर कंप्यूटर हे, एदे सब चीज़ रखा हे मोर लगाए के। एदे मोर दादी सोए हे जो कवर्धा में रथे। देख लो मोर रूम ला, छोटे से, एदे मच्छरदानी हे भैया, कैसे करबे गरीब आदमी, है नी? एदे छोटे से। अब मैं आप मन ला बाहर के नज़ारा दिखात हूँ। चलो देखथन फिर बाहर में। लाइट बंद कर देथन पहली। अब बाहर चलथन हमन। ये हरे हमर किचन, मोर घर के किचन देख सकत हो, खुला किचन हे यार घर के। ये हरे मोर room, sorry I mean hall हरे हमर घर के। मोर मम्मी बैठे हे ओदे। अब मैं आप मन से मिलात हूँ मोर बेंदरू से, सुंदरी से। दे मोर सोए हे ओहा। जैसे कि देख सकत हो बेटू ह सोए हे अभी। जब ये जागही ना, आप मन ला पूरा एकर वीडियो दिखलाहूँ, कितना मस्ती करथे ओकर। आप मन ला मैं बाहर ले जावत हूँ, बाहर के नज़ारा देखथन। देख सकत हो मोर बाइक हेबे। बाहर देखथन का हे मौसम ह। हवा गरेर हर कस करे हे जी। ये हो गे हे, मौसम तो बना दे हे। देखथन अब बाहर। मोर साइकिल हे, मोर बाइक रखा हे। देख लो आप मन मोर बाइक ला। हमन घर चलथन वापस। अभी अब मैं आप मन ला मोर दुकान दिखाहूँ छोटे से। ये दे हरे मोर छोटे से दुकान। ये मोर भाई अंदर में हेबे। ये दे हमर किराना से छोटे से दुकान हेबे। आप मन देख सकत हो सब चीज़ रखा हे। अगर ज़रूरत पड़े तो होम डिलीवरी भी हो जाही, आप मन ला कर दूँ मैं। ठीक है, बता देना मोला। जैसे कि आप मन देख सकत हो, ये दे अभी हो गे दोपहर के वक्त, देख सकत हो। अभी मोर बिल्लू सो के उठ गे होही, ओदे आप मन ला ओकर से मिलाना चाहत हूँ। देख सकत हो, सो के उठ गे हे, ये दे। ऐसने दिखथे ओह बेंदरी ह, बहुत मस्तीखोर हे ना ये ह, एकदम प्यारा हे अउ एकदम मस्ती करथे। अभी सो के उठे करके ओकर मन नहीं हे गोठियाए के, नहीं तो इतना गोठियाही पागल हो जाहू। मतलब अपन भाषा में बोलथे भाई, हमर जैसे नहीं बोले, है ना। देख ले रहो कैसे करथे बेंदरी ह। बाहर हो गे, दोपहर के मौसम हे। एदे हमर किचन में खाना वाना खा के सब ऐसी जतर कतर रखा हे यार। देखने यार, छोटे से किचन देख सकत हो, बहुत छोटे से किचन हे यार। जतर कतर रखा हे, दे ओकर पूरा प्लेटफॉर्म वगैरह हे। माँ ह सोए हे, दोपहर के वक्त हे। चलो फिर संगवारी हो, हमन थोड़ा देर बाद मिलथन, तब तक के लिए टाटा, बाय बाय। मैं अभी पहुंच चुके हूँ दुकान। दुकान में पहुंचे के बाद मैं देखता हूँ कि बारिश चालू हो गए हे। बारिश ला मैं बाहर से दिखात हूँ, दुकान के बाहर से देख सकत हो, ये दे मस्त पानी गिरत हे, बरसात के मौसम हे। बाहर में तालाब हे बाजू में, इसलिए भैंसी मन वहीं जावत हे। ये दे पूरा देखत हो बारिश ला, ये दे बहुत एती बारिश हो मोर घर के सामने। वो दे मंदिर घलो हे संगवारी हो। ये दे मोर कस्टमर मन खड़े हे। ये दे देख, एती पानी गिरत, ओती नहीं गिरत हो दे, आप मन देख सकत हो मंदिर साइड ज़्यादा, इसलिए भाई साहब एती आवत हे, पानी ज़्यादा हे। देख लो आप मन ह। ये हरे बारिश के बाद वाला, शाम हो चुके एकदम, और मैं दुकान में हूँ। अब मैं जावत हूँ अंदर, देखथों का बने हे, का होथे। अभी तो फिलहाल कुछ नहीं हे। एला देख ले कहाँ बैठे हे, हाथ दे, देखत हस किचन के कहाँ बैठथे, वैसने बैठथे जी ओह मस्ती करे बर। देख ले बेंदरी ला, बोल दे बेटू, हाय बोल तो, हाय। नहीं बोले, ओकर मूड नहीं हे। देख सकत हो एती का चाहे, पापा खड़े हे ओदे, माँ भी हे बे, टीवी चलत हे। गोल्ड वाइंस यही हे बे यार, देख ले हमर यही में बाजू वाला फाड़ डरे हे पूरा चढ़ चढ़ के बेंदरी ह। शाम के टाइम हे, ये दे ज़्यादा शाम भी नहीं होए, मस्त हे दे। अब अंदर चलथन, का होथे तेल देखथन। अउ कुछ नहीं, कुछ बोल बेटू, बोल, बोल तो कुछ। कुछ नहीं बोले, अभी ओकर मन नहीं हे। बोले की इच्छा होथे त बहुत बोलथे, नहीं बोले त नहीं बोले। चलो संगवारी हो, अंदर चलथन, लाइट जलाथन रूम के। दे हमर रूम में आ गे हन। चलो बाद में मिलथन अब भाई, बाद के नज़ारा दिखाऊँ, बाय। रात हो गे, सब खा पी के दे आराम करत हे। माँ ह झाड़त हे, पापा खड़े हे, अउ एकर सोए के बेरा हो गे, देख कैसे बैठ गे हे अपन ई मेर सोथे, वो चावल के बोरी ऊपर में ओकर हे बना दे हों। लूहूँ यार बाद में एकर लिए, अभी फिलहाल यहीं सोन दे। मस्त, गुड नाइट। चलो मिलथन फिर अपन नेक्स्ट व्लॉग में। सपोर्ट करते रहो भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।